अन्ने इसन, एकदम थोड़ा, एकदम इसन, इसन। बेंजा बाजार गही इन्ना उद्घाटन मना काला लगी और डंडा कट्टना ती ओरे नना हेलरकदर, इसन एरा ओंग हेलरकदर। हे भगवान, हे धर्मेस, इन्ना एन ओझा मती निग्रह मलदन। एन धर्मेस ही उनका डहरे नू, धर्मेस ही जे पूजा और पाठ रई, डंडा कट्टना, अदिन इसन संजुस कुना, आर्यन भगतस जे व्यवसाय नना लगदस, अदी ही नामे करू डंडा कट्टा करू लगदन, आपा बंदन डंडा कट्टा लगदन, दुर्मी, निंग्है जान, निंग्है जान, दुर्मी, ठीक रहा। बहुत बढ़िया ती तरक्की और प्रगति ही डहरे नू एकना चाही। हर तरह ही तरक्की, एड़पा नू, पली नू, लोग नू, लक्ष्मी नू, अन्न नू, धन नू, सुख नू, समृद्धि नू, हँसी नू, हुरमी तरह ती गोट्टे दुनिया जहान नू पूरा एकदम ई जे रई, इसी व्यवसाय बहुत तरक्की नन्ना चाही। औंगे ले धर्मेस ती अर्जी और विनती नना कि एन इसन डंडा कट्टा गे ओक्का लगदन और निंग्है केदका नलख रई, निंग्है जे केदका धरम रई, अदिन हाँ, काते, काते। सोझ। हाँ, इसन रअनर। इसन रअनर। जरूरी लग्गो होले मखले अम्बा। तीन गो खंडा। इदी ही नलख मंजा केरा, इदी तेरा रओ। नम्है जे पुरखर ही कमचका पूजा जे रई, इदी ओन्टा बहुत कोहाँ पूजा हके, इदिन लेके जनम ती लेके मतलब अंतिम गेच्छा, इन्दिम भी नलख ननोर, उर्मी ती पहले डंडा कट्टा गे नमन, नम्है पुरखस महादेव सिखाबाचका रई। तो अदिन एन इन्ना नना लगदन। और इदिन एरा के एकासे एकासे नम्है पुरखर हनी ई नम्है समाज नू इदिन तिंकर रअनर। तो आस हुरमी ती पहले आस दुख और विपत्ति का बाकी बरचा मला, आ बाकी नम्है आलर मिनियर आसिन कि एकासे एम्है खेती पाती हुरमी ओला लगी, आ बाकी आस झरा कमआ की और ई पूजन नना गे आस सिखाबाचका रअदस। तो आस इदिन नेखम आलर ही सिरजाचका चीज मल्ली, ईद एकदम साक्षात नम्है पुरखा जे महादेवस आसिम इदिन ए नंजस की तिंकादस और 7 उल्ला ही बाद झरा बंचा ख़ने आस इदिन नन्ताचकादस। तो इदिन एन इन्ना नना लगदन और भगतस ही जे रई व्यवसाय अदी ही नामे करू नना लगदन। तो अब महादेवस जे रहचस हुरमी ती पहले धरती कमचस। ओन्टा धरती कमचस इया। गोल धरती। अदनु अदिन आस चैर भाग नू खट्टियचस। ई डंडा कट्टना ही दुख और विपत्ति ही अंत नना गे आस चैर भाग नू इदिन खट्टियचस। इद उत्तर और पूरब और पश्चिम, उत्तर और दक्षिण। ई चैर भाग नू खट्टियस, पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण। उकर बाद नू नम्है उल्ला हर बंदी जे मनी, आद बिफे उल्ला हके, तो उल्ला हुरमी ती कमचस। पहले सूक, सनिचर, एतवार, सोमवार, मंगर, बुध, बिफे, ई तीन गो उल्ला जे कमचस, आद इत्तो कि आ धर्मेस ही तिंका चीज इद हके। और अक्कुन गा नाम ढेर आदत, अगर बग्गे आलर मल रअनर, तो इसन पंच हूँ कमआ गे तिंकर रअदस धर्मेस। तीन गो पंच हूँ एन्ने कमआ के नीन ई डंडन कट्टा सकदय। और ई रंग जे हके, ई रंग नम्है चूल्हा ख़ज्ज ही गुंडा, इदी साधारण सा पूजा लग्गी, लेकिन ई रंग हके वर्तमान बेड़ा, अक्कुन ता उज्जना बेड़ा नू जे रई वर्तमान बेड़ा बअनर, आ बेड़ा ही आद सिंबल हके, पहचान हके, रंग हके। और अइय्यम इय्या किंदरअना चिअना रई, आ गोट्टे धरती नू एकासे पहले जे बंचा, अइय्या ई चूल्हा ख़ज्जन। और ई जे हके, इद प्रतीक हके भूतकाल, बितरका बेड़ा ही। पूरब, उत्तर, दक्षिण। और ई पंडरू रंग जे हके, ईद हके भविष्य। भविष्य बेड़ा नीन संकेत नना लगी कि नम्है भूत, वर्तमान और भविष्य हूँ ठीक ठाक रओ। और ई तीनों रंग ही समावेश हके। ई धरती नू अइय्या पूरा धरती बना लगी। एतवार, सोमवार, मंगर, बुध, बिफे। पूजा करा। तो इय्या एरा अक्कुन इदी धरती हुरमी मिला के 12 मंजा केरा। अदी ही मतलब मंजा केरा कि दिन, महीना और साल हुरमी इय्या समाहित मंजा केरा। आ धर्मेस जे कमचस की नमा गे चिच्चकादस, इय्या उल्ला माख़ा, दिन, महीना, साल, भूत, वर्तमान और भविष्य पूरा चीज इय्या पूरा मंजा केरा। उकर बाद नू एरा कि जे अछत जे हके, ओन मुट्ठी इसन धरचस कि गोहरारस कि जे उइयचस कि संपूर्ण धरती जे रई, इदिन संपन्न नना गे, गोट्टे धरतीन संपन्न नना गे उइयचस। इदिन अख़आ अगर बल्ला, औंगे नम्है जे भी रअनर पहान पुजार चाहे साधारण आलर हूँ ई डंडन कट्टा ओंगनर, काहे कि ई चीज नीन अगर गोहरारा ओंगदय, मंत्र उच्चारण नना ओंगदय, अन्नु ठीक रई, और मला होले तान तानी ईद, ई पूरा धरती अक्कुन संपन्न मनो कालो, गोट्टे धरती संपन्न मंजा केरा संपन्न। उकर बाद नू एरा धर्मेस नमा गे एन्दरा चिच्चकादस कि गोट्टे धरती जे संपन्न मंजा केरा, उल्ला माख़ा हुरमी बंचा केरा, उकर बाद नू इया सृष्टि कायम नना गे। नेकिम बलनर होते कि ख़ेर आगे बरचा का, बी आगे बरचा का, एन्दरा धर्मेस एकासे नंजस। अब ई पूजा नू मेरा पूरा सृष्टि कायम मन्ने वाला रई। इदिन जब उइयोन चिओन, ई धरती पूरा संपन्न और सृष्टि युक्त मनो कालो। तो एन्ने बेसे नमा गे धर्मेस जे कमचकादस ई पूजन, कोहाँ कोहाँ जग ती हूँ कोहाँ चीज ईद हके, और इदिन नमा गे नना गे पेसका रअदस, आ पेसका नलखन नना लगदस, और आस बाचस कि इदिन इन्द्रिइम भी पुना नलख ननोर, चाहे इन्द्रिइम भी मनो, आ बाकी निमा गे ई पूजन अम्बना मल्ला, नन्ना रई। तो ईद अक्कु निंग्है, इदिन जब भेलवा डाड़ा पलकन की उइकन चिकन, दोसरर ही नजर गोजर कोनो मा लग्गो। इया ती निंग्है शक्ति मनो कालो, हुरमी तरह ती परिपूर्ण मनो कालो, एन्ने बेसे इसन ईद मंजा केरा। गिलास नू मला, गुड़ा की गिलास की हने तपवा। नम्है साहेब कर रहा। तो अक्कु नम्है पूजा जे रई, आद शुरू मना लगी, ओरे मना लगी, और एरा इदिन उइकन चिकन अइय्यम आद तानिम हुरमी फंक्शन आ धर्मेस इया नना लगदस, सृष्टि यथावत रओ, कायम रओ, और ई पूजा नन्नू आलर रओर। ए दे इन्ना धर्मेस ही नामे करू, इन्ना जे आर्यन भगतस इसन जे अन्नी व्यवसाय कोल्लियस, किचरी ही व्यवसाय इसन नना लगदस। ई सेन्हा धरती नू, एकसे लेके बरचका, अन्नी मेरले, ई जे पद्दा के मेरले, अइय्या ती बरचर की आर इसन व्यवसाय धंधा पानी नना गे इसन बरचर, ई भी व्यवसाय फलरा फुलरा नेकअन और बहुत तरक्की ननर नेकअन। इया धर्मेस ही एकदम आशीष वचन उर्मी चीज इया हने रई, इस भी किम्मत नू दुख तकलीफ इसन आफत विपत्ति मा बरना चाहिए, व्यवसाय बहुत तरीके ती आगे बढ़ना चाहिए। अन्ने बेसे इसन हने धर्मेस इया सहाय मनके और ननके। तो इन्ना एरा अक्कु इन्दा चीज जे मंजा केरा, तब इसन आस तंग्है ख़ीरिन तिंगियस। एका बाकी का हनी रहचा गोट्टे राजी नू, ओहन गा जब धर्मेस जब इदिन हनी सृष्टिन कायम नना गे धरती पिरती कमचस, अब आके उल्ला दिम उल्ला और हन्नी दिम रआ लगिया, कभी उल्ला, कभी माख़ा एन्ने मा मना लगिया। तो आस तंग्है हन्निन ईरियस कि धर्मेस ही जे रई, स्तुतिन आसिन पाड़ा गे, आसिन ओहमन पाड़ा गे देव मल्लर, तो मानो आलर ही ख़द्दर ही जरूरत पड़ारा, तो आस उल्ला माख़ा कमचस, और जब हन्नी मंजा ओहन सृष्टि जे रई, आद लय मंजा केरा, ओलिया केरा, खतम मंजा केरा, तब आ हन्नी नू नम्है आद दूगो ख़द्द सिरा सिता की बाद नू धर्मेस ही नलखन ननू आलर मनवा ख़द्दर मल रओर होले गा बहुत आफत और विपत्ति ई सृष्टि ही एन्देर भेलू, एन्देर मतलब। औंगे नीन बेद्दा के ओन्द्रआ बाचा, और जब बेद्दा के ओन्द्रआ बाचा, तो आस बहुत मुश्किल नू पड़ारस केरस। जब आफत नू पड़ारस केरस, आ वाकई मा सेंदरा बेचा गे उरखदस, और सेंदरा बेचते बेचते आस कै रोज सेंदरा बेचदस। ओकर बाद नू अन्ने किर्रदस की बरदस, आल ख़द्दर माख़ा खन्नर, तब आस गुसन ओन्टा लीली भुली अल्ला जे रई। आद सिरा सिता नाले तरा आद तई ओकर बाद नू अल्ला जे रई, सिरा सिता नाले नू, आरिन दूगो भैया बहन आरिन, आरिन बिद्दी की तिंगी, और सुंधी की असन अड़सी, तब असन आर ख़द्दर एलचनर, ओकर बाद नू जब एलचनर असन कि हन्नी ककड़ो लाता नू आर एलचनर, तब फिर आसिन आस धरदस, ओकर बाद नू ओन्टासिन बहुत ही आद सुखद पल आस गई का धर्मेसी नना लगिया कि जब तक नीन यारिन ओन्द्रोय की मल बरोय, मानो ख़द्दरिन, आल ख़द्दरिन मा बेद्दोय, आ गूटी आसिन बहुत कष्ट भोगना मंजकी रहचा। तब अउला ती, आस सिरा सिता नाले ती बेद्ददस की ओन्द्रदस, ओकर बाद नू असन कोंचो नू असन आरिन उइदस फिर तेंगदस की ले ओन्द्रकन, तब ओन्टा ई जे हन्नी रई अद कायम मनी काली। ओकर बाद नू फिर से खाली गुट्ठी नू अस आर ख़ोख़ा नू धीरे धीरे केरमे केरमे अद परदी काली। ओकर बाद नू ये जे हन्नी मनी काली, जे समाज ही निर्माण मनी काली, बहुत उल्ला बितरी काली, तब खेती पाती नना गे उर्मी चीजन सिखाबादस और ये नंदस। फिर एन इदिन एन्देर गे हन्नी नना लगदन कि अगर अबड़ा कत्थन मल हूँ बओन, तो केंतेर नू तान तानिम आद मंत्रोच्चारण मनते रई और धर्मेसी जे मंत्र रई आद तानिम हन्नी मनते रई। औंगेम इया ख़ेक्खा करू इन्ने रगदअनर ई चीजन और इदिम नम्है असली मंत्र हके। केंतेर नू जब इदी ही हन्नी नू ई जे भेलवा ही पलटकर ई और ई जे रई, आद तानिम तानिम मंत्रोच्चारण धर्मेसी ननी चिई। तो इबड़ा चीज नम्है धर्मेसी चिचका हके। ओकर बाद नू असानी मात्र खाली छोलतादस, बहुत कोहाँ लंबा कहानी हूँ रई कि असन ओल हनी नोल बअनर लउआ, उठी अदी बिहनी गुट्ठी चिदस, और अदी खाली छोलतादस की खोटदस, ईनंदस, फिर उर्मी तरह ही ई सृष्टि नू, उर्मी तरह ही जितना भी जीव जंतु, लटन पटन, जितना भी अन्न धन, जितना भी गाछ वृक्ष रई, उर्मी चीज अत्तो की हन्नी मंजकी रई। तो इबड़ा चीजन नम्है पुरखर नमा बेसका रअदस, आनका रअदस, नीतिम, नीतिम एड़पा कमनर, चाहे गोहला अड्डो नन्नर, चाहे खेती पाती नन्नर, चाहे परब त्योहार मनाबअनर, और ई चीजन नन्ना गे नमन सिखाबाचका रअदस, अदिनिम नमन इन्ना नना लगदत, कोनो गुना मल नना लगदत। इबड़ा चीजन नमा गे होरमर गे अख़ना ही दरकार रई, जरूरत रई, और इदी ही महबन नमा गे होरमर तेंगना रई। तो इन्ना एरा धर्मेस जब हनी नंजचस तब काफी इसन हनी मंजा केरा। और जब इदिन जब मेंजर जब खेती पाती नना हेलरा तब ईरियर की हनी नू खेती पाती नू बीमारी बरआ हेलरा, हनी मना हेलरा, तब आसिन मेंजर की अक्कु एकासे आलत उज्जोत। अब आकिम इदिन आस उकियस की तिंकर रअदस और आस बाचस की झरा कमके अदिन हूँ कंढ़री तीखिल ही। दूसरा ही झरा मा कमताचका रहचस, कंढ़री तीखिल ही बीरो कमआ गे आसिम तिंकर रहचस, झरा कमताचका रहचस, फिर आ झरा बनी काली होले नम्है पुरखा अज्जोसिन आर एड़नर, और जब एड़नर की ओन्दरनर, तब आस उर्मी चीज बंचा केरा, तब पूजा नना चाहा, हनी डंडा कट्टा चाहा, तब आस ओक्कदस की एकासे का एन्ने कन अबड़ा हुरमी चीजन आस की एरादस, नीम डंडा कट्टना ही पूजा ननके, हुरमी बेड़ा नू ननके, चाहे तो खेती पाती ही हनी ननोर, खाली नू हनी ननोर, आ बाकी हूँ ननके, रोवा इदोर, आ बाकी हूँ ननके, और इन्द्रिम भी पूजा हनी नलख ननोर, आ बाकी हूँ ननके, चाहे तो करम हनी मनाबोर, चाहे इन्द्रिम ननोर परब त्योहार हूँ ननके। तो अबड़ा आसी तिंका चीजन नाम इन्ना नना गे उक्का रअदत और ई व्यवसाय नू एम चाहो कि होरमर ही हनी धर्मेस नू आशीर्वाद लग्गो और नम्है होरमर जितना भी मेना लगदत आर नम्है आलर हूँ ई व्यवसाय नू हूँ तरक्की ननोर, प्रगति ननोर, आर ही होरमी चीज एकदम इसन रओ, अन्ने बेसेम हनी इसन नाम हनी नना लगदत। तो ई तरह ती जे सिखाबाचका रई अदिन नाम इन्ना नंजकत और अक्कु आस जे तिंका रअदस कि एरा इया ई जे पाँच गो इया बछरा और उनका कहाँ रे? और इदी पूजा एन्देर मंजा अदी रिजल्ट हूँ आस तुरते तेंगदा चिदस। नम्है पूजा एकासे विधि विधान करूर ई अदिन आस तुरते इस परिणाम हूँ तेंगदा, यानी इया ती पत्थर काली औंगे ना इद हके, ई पूजा ही रिजल्ट हके, अदी ही परिणाम हके। एगो मंजा एरा। माड़की रई, माड़की रई, चित्र के पाट रई, चित्र रई, चित्र रई। और इदिन पूजा नन्ना ती ओक्कना बाकी हूँ ना पड़ा रई कि ए बेर नू मन्ना चाहिए। तेन तीन बेर नू नेचकाचकन धर्मेस ती कि तीन बेर नू मन्ना काना चाहिए, तो तीन बेर नू मंजा केरा। बट तो कोई किसिम ही कोई दिक्कत मल्ला, निंग्है व्यवसाय ठीक ठाक चलरओ। और इदिन ओन्टा चीज काहे कि होरमर डंडा कट्टू आलर रअदर इसन, इदी बग्गे मा नन्ना पड़ा रई। नीन ए बेर नेचकादय, पाँच बेर ती बग्गे कालोन चाहे एकअम हन्नी, तो पाँच ती सात, सात ती अगर बग्गे मना लगी, किसी भी कीमत नू, किसी भी परिस्थिति नू और बग्गे पलटाना ही प्रयास मल नन्ना रई। अदिन गरा गोचर इदिम चीज रई होले बग्गे बेड़ा आद हन्नी मनी, मनम मा मनो, चिट मा मनो, पट्टिम मनो। तो अदिन पल्ल करू खंडनर की आ गरा गोचरन उइनर चिअनर। तो ईद हके डंडा कट्टना ही विधान तरीका। इसन बीता गे गा मल्ला, औंगे कच्चा भौगे मला होती तो। हैं? अन्ने बीता, हैं? अच्छा, इया कच्चा भोग नन्ना चिअना चाहिए का पक्का? भोग मतलब इदिन बीताना के फिर, हैं? तो दूनों नू अन्न मनो कालो। इन्ना अक्कुन इतरा मंजा। अच्छा चीज गा मल्ला। तो धर्मेस गे कच्चा भोग। कच्चा भोग गे बछाबअना कोई ना पड़ा रहो। हैं? अरे, इसन बीता गे हूँ मल्ला बेटा मल्ला। तो इदिन नाम हन्ने ख़ोख़ा नू, हन्ने मेहनत की, उठाबओत की कच्चा भोग इसन। ख़ोंड़का बाद में, ख़ोंड़का बाद कच्चा भोग। इय्यम चिअना रई तो। हैं? इदिन हन्ने नन्नर, हैं? अम्म हन्ने चिअना रई। तुंदुन, तुंदुन। तुंदुन, अइय्या हूँ अम्म नन्ना के तुंदुन रई। अम्म नन्ना के तुंदुन रई। थोड़ा सा अम्म चीज आ। ख़ोंड़का बाद है, भक्ति करो। कच्चा भोग नू हुरमिन हन्ने नन्ना चिअना रई। हैं? पंचर गे हूँ चिअना रई। मला होले हन्ने मला। अरे तो इवंदा पंचर रअनर होरमर गे अक्कुन ख़क्खरओ मला। इदिन हुरमिन तुंदा चाड़, कच्चा भोग, हुरमिन तुंदा चाड़। हैं? ख़ोख़ा नू मला। अतख़ा नू, ख़ोंड़े अतख़ा नू। काहे कि बीन नू इन्ना ठीक बात मल्ला। इदिन इतरम हुई, भोग चिअना बेटी। ओ, इदिन हूँ दरकार हसकर है। बाहरी में दो भाई। हैं? बेसक, बेसक, बेसक। डंटा कट्टा निंगरा केरा। इदिन हन्नी नन्ना के बाज। इयोर का? अदी अड्डा नू चिआ दूसरा। अतरा हो। मैं ब्लास्टिंग नना लगा रहा। ये बेचारा से रहा था। काम खत्म हो गया, होना चाहिए। डंडा कट। पूरा एक बार दे दीजिए, पूरा। एकदम किनारे से। चोर मलदन, एन धर्मेसी बेल भर, एन धर्मेसी बेल भरियर, अत्ता ते सगरो ती गा मेंजकन की बरचकन। अत्ते इदिम हाके मइय्याँ का स्त्री गुट्ठी टंगरका एथरो बाचर, मूर्ति गुट्ठी रई बाचर। तो एने धर्मेसी बेल और असने के एंग्है गुसन एन्दरा हूँ मल्ला, नीदी लोटा भइर ओन्दरकन की बरआ लगदन। तो अर बाचर के सुपट हुदी मा के हम मला एन हुरमी अन्न धन लोग लक्ष्मी हुरमी चीज ओन्दरकन की बरआदन। एंग्है गुसन। इसन। तो इदिन चीज इदन ओकर बादे। जय धरम, होरमारिन जय धरम, जय धरम, जय धरम। क्या सर? आर्यन है। आर्यन? हाँ, हाँ। हाँ। ये नहीं, इस तरह ठीक नहीं। चलिए। फोटो ना तो रहा, वीडियोग्राफी मना चाहिए। हाँ। हाँ, ठीक, ठीक, ठीक। होरमर ही आशीर्वाद या नहीं तेरी। एक, दो, तीन। आपको खंडरा केरा, पोकना ओट्टा लगे। ड्रेस पहन लेना चाहिए। अरे, इदी ही जरूरत। इदी ही, हाँ।